जान जाई जे एगो लड़की के शादी हां नए नए भइल बटे लड़का से ना भैंसा से मने लड़की के शादी लड़का से ना होता काठी से हुई अरे कोई दुआ हुई अरे हमार भय रहे केकरा से एगो खौरा पीली से के कर ब्याह जी के हां वहां के अच्छा वो पीली मगत ओदी सब बाढ़ हो गल लेकिन हमें एगो देखे के मिलल है का बुझात लकी हां छोड़ी ना सुनाइल हमें फीलिंग जागा करा रह दिया सुनो के ना छोड़ी आगे जान जाई जे एगो लड़की के शादी हां एगो लड़कवा से भइल बटे हां नहीं आओ अब ये ना आओ लगे शॉट आइए इधर आइए क्या नाम है आपका? आइए ना। शॉट बताइए ना आपका नाम क्या है लड़की ये ओ ऊपर से डांस करत रही आ इनकर नाम ना पूछाइल जे नाम का होय हाँ। का नाम पड़ी लड़की ए वो के कहता के छका हम और से बताई खाना हो सुरेश सुरेश रौरा चुप रहिन करे से पूछे दी का नाम हो पीयूष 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 कितना सुंदर नाम बा पीयू पीयूष पीयू हो नचनिया के नाम बा सुरेश समनु इनकर भाई है हेलो अब के हो नचनिया के नाम बा का नाम हो? खरबूसिया खरबूसिया जाके पूछ के आई अरे उनका पूछी जाई कहो हालांकि हमरा सुने में कहीं गलत हो गइल हो हां तार मूलचंद नाम तो हो तनी अपना मुंह से खोल के बता द का नाम होते मूलचंद ए मुझरा ढील चोन का नाम हो आयशा आयशा अरे के मिलता बता हां आइसन होने के आयशा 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 आइसा रेड्डी जी बड़ी लाइन दे थकबू तू आयसर डीजी हां तार इंजन एगो बढ़िया लड़की के शादी एगो लड़की से भइल बा ला में पहिल के रात के बात होते लड़कियां भगवान से घोरावतिया कि हे भगवान बड़े दिन फोन पर बात करत करत आज राजा जी से बात भइल बा अरे बाप रे कितना बाप दिन के बाद सीधे आई मुलाकात भइल बा हे भगवान बाबू रौरा से उतना नहीं हो रहा बाटे बाटे कि आज सुबह हो खई मत दी। ना आज राते रहे दी आज अतवार मत हो के दिशा निचरे रहे दी हालांकि जेकर जेकर नया नया बियाह भइल होते ओकरा लायक ठीक बा अतवार मत हो जाए गोरही अच्छा प्रिंस भैया के प्रिंस भैया के देखो तो तार दीवाना ने बनी मनीष भैया आज खातिर प्रिंस भैया के मान लिया लड़कियां कहतिया का किया जहां और पहिला मिलनवा तकद होई मिलल सजनी के सजनवा तो हमा हो अंगे अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा तनी देर खातिर मान लख होवे भगवान होने भगवान चाहे उदे पलई बने कि सुनी सुनी भगवान ए बुरारी जी जन बिहान हो तो यह बेरा जी के कोरवे हमरा से दूर ही रहो अरे सयन हो के दी ठंडा में लड़कियां कहतिया का किया जहां पहिला मिलनवा मिलल सकरे के सजना पहिला मिलनवा मिलल सकरे के सजना अनेक गुलाब मिलल बाबा मिलल सुनी भगवान जय बिहान हो सच्चे दरबार की
बड़ा भसान में। मने भसान हटे लड़की गुहार करतरी भगवान से हाँ। तय बे राजा जी के करवे में बिहान हन भगवान से जब गोहरावत तो है मैं घूम के गोहरा ला और अतिया कहतिया कैसे। अरे जा जा प्रिंस भैया लगे जा जा तू प्रिंस भैया लगे जा। हाँ जा पीयूष तू प्रिंस भाई लगे जा। आज दर्शन मांगिए लो कल दर्शन और अतिया कहतिया हाँ। राजा जी का हे भगवान राजा जी का उठावस उठ जब साथी राजा जी का उठावस उठ जब साथी राजा जी का उठावस राजा जी का उठावस और अतिया को हतिया भगवान से गोहरावतिया ए राजा जी आज बिहान मत होके आज रात रहे दी आज कितना दिन के बाद वो दिन आइल बा। कौन दिन जो न दिन के हम इंतजार करत रहनी। ए भैया चुप जाइयो। अरे भुकुर भुकुर बारी हमारा बोलो भैया दिलवा के बोली बड़ी बड़ी पुरस्कार हमरा अमलेश भाई के तरफ से बिहार पुलिस भूमि माफिया कमलेश भैया की तरफ से लाखों लाखों आशीर्वाद मिलल। भूमाफिया लाखों लाखों आशीर्वाद मिलल। चरण में बार बार लागत हार्दिक कमन रहे जी दिलवा के और अतिया को हतिया का किया जब आरे लभ के करिए मैंने हान हो खेती रजन कहत नहीं तो समझत नहीं लेकिन ई आइल बड़ी ओही खाती हमार काम अलग बा इनकर काम अलग बटे कि आज लभ के करिए रे तय बे राजा जी के करवे में बिहान होत आज राजा जी के करवे में
कैसे हाँ रोवा कतनाई पिया और जब उठाई है और अतिया कहती है कैसे हाँ ब्यास जी रोवा कतनाई पिया और जब उठाई है रोवा कतनाई पिया और जब उठाई है आरे ललन भोजपुरी चाहे अरे रमन रूपेश पीयूष चाहे अरे रमन अंकित जियरा जुड़ी हट गइले अरे अरे ललन भोजपुरी हम जियरा जुड़ी है